जय नारायण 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 स्वामी नारायण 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 जय जय नारायण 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 स्वामी नारायण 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 स्वामी नारायण नारायण नारायण। बोल लक्ष्मी नारायण भगवान की जय। प्यारी साध संगत, तव्हां सभिनीनि जो हिकु दफ़ो वरी स्वागत आहे हिन सत्संग में। देवर्षि नारद विरचित ही भक्ति सूत्र आहिनि, तंहिं ते असां सत्संग करे रहिया आहियूं। गुण रहितम कामना रहितम प्रतिक्षण वर्धनाम प्रतिक्षण वर्धमानम अविच्छिन्नम सूक्ष्मतरम अनुभव रूपम। 54 नंबर श्लोक कल ॿुधोसीं। अॻिते आहे 55 नंबर श्लोक। तत्प्राप्य तदेवावलोकयति तदेव शृणोति तदेव भाष्यति तदेव चिंत्यति। हिन प्रेम के पाए करे, हेड़ो प्रेम अगर कोई करे तो जेको हींअर तक ॿुधी चुका आहियूं, प्रेम गुण रहितम कामना रहितम, जंहिंजे जीवन में अहिड़ो प्रेम प्रकट थिए थो, उन जी अवस्था जो वर्णन थो अचे कि वो प्रेम करण वारो प्रेमी हर जगह ते पंहिंजे प्रेमीअ खे ई मौजूदु ॾिसंदो आहे, उन जे बारे में ॾिसंदो आहे, उनखे ई ॾिसंदो आहे, हुजे भली कोई बि, हिनखे उहो ई नज़र ईंदो आहे। जित देखूं तित श्याम मई है, गोपियुनि चयो आहे। जित असां निहारियूं था वणनि में या गांयुनि में, त असांखे उहो ई थो नज़र अचे। इहो हिकु नंढे मिसाल सां तव्हां सम्झी सघो था। घर में नंढो ॿारु हुजे, उहो वणंदड़ ॿारु हुजे, उहो जेॾी महिल स्कूल वेंदो आहे, उनजी का शइ घर में पई हुजे, उनजो बूट या उनजी चप्पल या कोई उनजो खिलौनो, उनजी शइ खे ॾिसी करे उहो ॾिसणु ईंदो आहे या न ॾिसणु ईंदो आहे, यादि ईंदो आहे या न। ईअं लॻंदो आहे ही उहो ई वेठो आहे, गुॾो वेठो आहे, कोई डैडी, त लॻंदो आहे मुंहिंजो गुॾो वेठो आहे, हीउ उनजो खिलौनो आहे। शक्ल ओड़ी न थी वेंदी आहे, भाव उहो ईंदो आहे। इनखे चइबो आहे जंहिंसां प्रेम कबो आहे उहो नज़र अचे। छा चयो आहे देवर्षि नारद? तत्प्राप्य तदेवावलोकयति, अवलोक उहो ई नज़र अचे। अहिड़ो प्रेम कि आहियूं किथे बि वञूं असां, कॾहिं ईअं थियो अथव कि अहिड़ी ड्रेस कंहिंखे पातल हुजे ऐं तव्हांखे मुंहिंजी यादि अचे, या तव्हांखे लॻे उहो त कोन्हे किथे थियो आहे? हा, तॾहिं त साहिब करे कढाया वेंदो अंदरि। वृंदावन में ईअं ई थियो, असां सभु वियासीं त इस्कॉन मंदिर में लॻभॻि इहा ई ड्रेस पाईंदा आहिनि अधिकतर, उतां जा जेके रहंदा आहिनि। त असां सां गॾु जेके हलिया हुआ, जे पीढ़ियूं असांजी, उनखे पकड़े वरितई मूंखे सम्झी करे। वरी थोड़ी देर खां पोइ ॿिए खे पकड़ी मूंखे सम्झी करे, त वरी जेॾी महिल मां सच में मिलियो मांसि त पहिरीं चेक पई करे कि मां ही आहियां या ॿियो कोई आहे। त चयोमांसि क्या हुआ? जी अरे मामा सभी आपके जैसे यहाँ तो
सब आपकी जैसी ड्रेस पहन के घूम रहे हैं। तो ये न थींदो आहे छा कि असांखे जिते किथे भगवान यादि अची वञे उहो ही नज़र अचे। जिधर देखती हूँ उधर ही तुम हो, मगर तुम न जाने ख्यालों में गुम हो। देवर्षि नारद चए थो या परा भक्ति, मुख्य भक्ति, महान प्रेम जिन कयो आहे वो हर हंधि पंहिंजे प्रेमी खे ही ॾिसंदो आहे। वञे केॾां बि यादि नज़र प्रेमी ईंदो उनखे। भगतनि ईअं ई त दर्शन कयो। ज़र्रे ज़र्रे में है झांकी भगवान की, ज़र्रे ज़र्रे में है झांकी भगवान की। किसी सूझ वाली आँख ने पहचान की, किसी सूझ वाली आँख ने पहचान की। ज़र्रे ज़र्रे में है झांकी भगवान की। नामदेव ने पकाई रोटी कुत्ते ने उठाई, पीछे घी का कटोरा लिए जा रहे, बोले रूखी तो ना खाओ, भूखी लेते जाओ, रूप अपना क्यों मुझसे छुपा रहे। तेरा मेरा एक नूर, फिर काहे को हुजूर। तूने शक्ल बनाई शान की, तूने शिकल बनाई है शान की। मुझे ओढ़नी ओढ़ाई इंसान की। ज़र्रे ज़र्रे में है झांकी भगवान की। निगाह मीरा की निराली, पीके जहर प्याली, ऐसा गिरधर बसाया हर श्वास में। आया जब काला नाग, बोली धन्य मेरे भाग, प्रभु आए आज
किस लिबास में, आओ आओ बलिहार, काले कृष्ण मुरार। बड़ी कृपा है कृपा निधान की, हूँ मैं आपके धन्यवादी, हूँ मैं आपके एहसान की। सरे सरे मेरे पग घुंघरू बांध मीरा नाची रे, पग घुंघरू बांध मीरा नाची रे। लोग कहे मीरा भई दीवानी, लोग कहे मीरा, मैं तो प्रेम दीवानी रे। पग घुंघरू बांध मीरा नाची रे। गुरु नानक कबीर सही जिनकी नज़ीर, देखा पत्ते पत्ते में निरंकार को, नजदीक और दूर वही हाज़िरा हजूर, वही सार समझाया संसार को। नथा सिंह ये जहान, शहर गांव बियाबान, मेहरबानियां हैं उसी मेहरबान की, सारी चीजें हैं एक ही दुकान की। सरे सरे में है झांकी भगवान की, किसी सूझ वाली आँख ने पहचान की। ॿाहिरां रूप अलॻि अलॻि आहिनि, पर असांखे उहो ई नज़र ईंदो आहे जेको असांजे हृदय में आहे। हृदय में प्रेमी वेठो आहे त हर हंधि उहो ई नज़र ईंदो। हृदय में भॻवानु वेठल आहे त हर हंधि भॻवानु नज़र ईंदो। उहो हर हंधि भॻवान खे ई ॾिसंदो आहे। पर इहा उपलब्धि हर कंहिंखे हासिल न थींदी आहे। जेको हृदय में आहे, साफ़ ॻाल्हि इहा आहे, जेको असांजे अंदर में आहे उहो ई ॿाहिरि ॾिसण में ईंदो आहे। मन में अगरि ईर्ष्या द्वेष आहे त असां हर घटना खे उहो ई ॾिसंदासीं, ईर्ष्या ऐं द्वेष सां। हृदय में अगरि भॻवान जूं ॻाल्हियूं वेठल आहिनि त उहो ई ॾिसणु ईंदो। हालांकि समाज में अहिड़े माण्हूअ खे धोखो ॾियण बि आसान आहे, जेको हृदय सां सभिनी में परमात्मा जो रूप ॾिसे। छो त ॿिया त कोन पिया था ॾिसनि, ॿिया त पंहिंजो शिकार पिया था ॻोल्हनि, ऐं आसान शिकार भॻत ई हूंदो आहे उन्हनि जे लाइ, हृदय सां जीअण वारो। तॾहिं बि कबीरा आप ठगाइए आप न ठगिए और, तव्हां भली ठगिजी वञो, ॿिया तव्हां में भली कुझु बि ॾिसनि, तव्हां पंहिंजे भॻवान खे ॻोल्हे वठो।
उनखे ॾिसणु शुरू कयो। नुक़सानु सांसारिक धन जो नुक़सानु कोई वॾो नुक़सानु कान्हे। परमात्मा मिली वञे त कंहिं बि क़ीमत ते मिले, उनजी छवि थोड़ी देर जे लाइ भी महसूस थे किथे, जर्रा सी आहट होती है तो दिल सोचता है कहीं ये वो तो नहीं, वो महसूस थे जिते किथे। देवर्षि नारद चए थो इहा वॾी ॾाढी वॾी उपलब्धि आहे, वॾी भक्ति आहे इहा। सोचो उन माण्हूअ जे मन में ॿियो कोई ख़्यालु कोन्हे सांसारी, कि कंहिं छा कयो कंहिं छा न कयो, न पंहिंजी इज़त जो ख़्यालु आहे उनखे, तॾहिं इहा उपलब्धि हासिल थींदी आहे कि जिते किथे भॻवान जी छवि नज़र अची वञे। गुलाब जो गुल खिले ऐं महसूस थिए कि मुंहिंजे परमात्मा जे शक्तिअ जे बिना इहो टिड़ी नथो सघे। इहो अथव भॻवान खे ॾिसणु, हर घटना में भॻवान खे ॾिसणु। देवर्षि नारद चए थो कि उनखे इहा अवस्था थी अची वञे कि परमात्मा जो प्रेम पाए करे उनखे हर हंधि बसि उहो ई, जिते किथे उहो ई थो नज़र अची वञे। उनजे बारे में सोचे थो, उनजे बारे में ॿुधे थो, उनजे बारे में ॻाल्हाए थो। तत् प्राप्य तदेवावलोकयति तदेव शृणोति। जिते किथे ही उनजे बारे में ॿुधणु चाहे थो, पंहिंजे प्रेमीअ जे बारे में, पंहिंजे भॻवान जे बारे में। ॻाल्हि किथे बि हलंदी हुजे भॻवान जी, हिन जा कन खड़ा थी वेंदा। या ॻाल्हि ॿी बि काई हलंदी हूंदी त पुछंदो छा भॻवान जी, या हुनजी ॻाल्हि था कयो छा, उनजे बारे में ॿुधंदो। तदेव भाष्यति, उनजे ई बारे में हू ॻाल्हाईंदो, ॿियो कुझु ॻाल्हाईंदो ई कोन, जंहिंसां प्रेम कंदो हूंदो। तदेव चिंत्यति, उनजे बारे में सोचींदो हूंदो। या आख़िरी अथव अवस्था, परम रूपा जेका भक्ति आहे, अमृत स्वरूपा, परम प्रेम रूपा, ये उहा आहे भक्ति जंहिंजा लक्षण आहिनि कि उनजे बारे उनखे ॾिसंदो, उनजे बारे में सोचींदो, पंहिंजे प्रेमीअ जे बारे में, उनजे बारे में ॻाल्हाईंदो, उनजे बारे में ॿुधंदो। किथे बि वेंदो त उनखे पाण सां गॾु ई रखंदो। ॿियो छा चवनि, वधीक हिन खां ॿियो छा चवनि, ॿियो सूत्र खणूं। सम्झी विया न तव्हां एतिरो? प्रेम कयो हूंदव त सम्झी वेंदा। जिधर देखती हूँ उधर तू ही तू है, जिते ॾिसां उते तू ही तू आहीं। उनजे बारे में ॿुधणु, उनजे बारे में सोचणु, उनजो नालो मुख ते, परमात्मा जो, ये उहा भक्ति आहे, परम रूप आहे। ऐं हिकु ॿी ॻाल्हि मूंखे जोड़नी आहे, सोचां पियो त कजे या न, वो लिखियल कान्हे कि उन जहिड़ो थी बि वेंदो आहे उहो जेको प्रेमी, प्रेम करण वारो हूंदो आहे। प्रेमी उहो पंहिंजे प्रेमीअ खे ॾिसंदो आहे, प्रेमीअ जो चिंतन कंदो आहे, प्रेमीअ खे यादि कंदो आहे, उनजे बारे में ॿुधाईंदो आहे ऐं ॿुधंदो आहे, पर उन जहिड़ो थी बि वेंदो आहे, उन जहिड़ियूं चेष्टाऊं बि कंदो आहे। ईअं थींदो आहे या न? उन जहिड़ियूं हरकतूं बि कंदो आहे कि मुंहिंजो प्रेमी हीअं कंदो आहे। कंहिंजी शादी थी वेंदी आहे, मिसाल थो ॾियांव, कंहिं छोकिरीअ जी शादी थी वेंदी आहे ॿिए शहर में,
पोइ जॾहिं वापसि ईंदी आहे पहिरियों दफ़ो त हुनजी ॿोली थोरी मटिजी वेंदी आहे, ॿिए शहर मां जो ईंदी त असांखे फ़र्क़ु महसूसु थींदो आहे कि हिन जो ॻाल्हाइणु थोरो मटिजी वियो आहे, रहन सहन मटिजी वियो आहे, वीचार मटिजी विया आहिनि। इन जो मतिलबु जंहिंसां छो ईअं थियो, छो त हुन पंहिंजे पतीअ सां प्रेम कयो। माना जंहिंसां प्रेम कजे थो, जंहिंखे आत्मसात कजे थो, उनजो असर बि अची थो वञे, है न। हा, गोपियूं त ख़बर अथव कृष्ण जी नकल पियूं कनि। सुठो यादि ॾियारेव, गोपियूं त पाण में ई कृष्ण जी नकल करणु लॻियूं कि कृष्ण हीअं वेहंदो आहे टंग ते टंग चाढ़े, हीअं बंसरी वॼाईंदो आहे, हीअं माखन चोरी कई उन। गोपियूं पाण में ई उन वांगुरु नकल कनि, पाण में ॻाल्हाए करे। गोपियुनि मां असांखे सम्झ में अचे थो कि ईअं थींदो आहे कि उहो उन जहिड़ो। अचो गोपी गीत ॻायूं। प्रेम करण वारे ते प्रेमीअ जो असर बि थींदो आहे। त जेको भॻवान जी भक्ति कंदो आहे उहो भॻवान वांगुरु थी वेंदो आहे। छा थी वेंदो आहे? उदार, प्रेम स्वरूप। सम्झी करे बि, साम्हूं वारे जी चालाकी सम्झी करे बि चुप रहंदो आहे। इहो सभु भॻवान जा गुण आहिनि न इहे, त उनजो असरु अची वेंदो आहे कि जॾहिं मुंहिंजो भॻवानु हीअं आहे त मां बि हीअं थी वञा। नेक्स्ट
सूत्र आहे 56 नंबर। गौणी त्रिधा गुण भेदा तार तादी भेदा द्वा। हींअर तक जेका असां भक्ति ॿुधीसीं इहा सर्वश्रेष्ठ प्रमुख भक्ति हुई, मुख्य भक्ति। देवर्षि नारद हाणे थोड़ी लाइट भक्ति जो जिक्र करे थो। चए थो शायद हीअ हर कंहिंखां न थी सघे इहा भक्ति, गुण रहितम कामना रहितम। त चए थो मां सरल वारी ॿुधाइण थो चाहियां। त पहिरीं ॿुधायां न सरल, पोइ ॾुखी ॿुधायां, पर न हिन पहिरीं उहो ॿुधाए छॾी कि हाणे सरल वारी ॿुधो। सरल वारी, इन सरल वारी खे चइबो आहे गौणी भक्ति। उहा मुख्य ऐं हीअ गौण, मतिलबु हीअ उहा प्रायोरिटी हुनखे जेका ॿुधी आहे हींअर ताईं, ऐं हीअ सेकेंडरी। हीअ सेकेंडरी सिर्फ़ु इन लाइ आहे कि हुअ वारी मिले भक्ति, प्रमुख मिले, तो उनके गौण भक्ति चयो, गौणी भक्ति चइबो आहे। देवर्षिनाथ ॿुधाए थो 3 प्रकारनि जी, आर्ता गुण भेद ऐं आर्त आदि भेद। गुण भेद सां 3 प्रकारनि जी ऐं आर्त आदि भेद सां 3 प्रकारनि जी। गुण त तव्हां सम्झी विया, सात्विक गुण, राजसी गुण, तामसी गुण। सरल वारी भक्ति सम्झो, जेका ख़बर ई हुई पाण खे, उन में भी पहिरीं तामसी भक्ति सम्झो। हेठां खां था शुरू कयूं। तामसी भक्ति या सात्विकी था करूं, हलो पोइ हेठि था अचूं। सात्विकी भक्ति जो अर्थ आहे कि भगवान जी ईअं भक्ति करणु कि शास्त्र पढ़णु, वेद्यनि जो अभ्यास करणु, नियम ठाहिणु, धार्मिक नियम कि सवेल उथणो आहे, पूजा पाठ करणो आहे, ऐं नियम ऐं आत्मचिंतन भी आहे उनमें। ऐं उद्देश्य इहो आहे कि मां हिन संसार जे जंजालनि खां छुटां, बंधननि खां छुटां, भगवान जी प्राप्ति थिए, भगवान मिले। इहा आहे सात्विक भक्ति। पर इन में छा आहे कि कामना आहे, गुण रहित कान्हे, इहा कामना रहित भी कान्हे सात्विक भक्ति। ॿी राजसी भक्ति। राजसी भक्ति में छा थींदो आहे, इहे सभु जेके मां ॿुधायां थो न, इहे मनु स्मृति में लिखियल आहिनि। राजसी भक्ति में आहे आरंभ रुचिता। ॾाढनि माण्हुनि खे नओं कमु आरंभ करण जी रुचि हूंदी आहे, नओं कमु शुरू करण जी। अध्यात्म में भगवान जे लाइ कि अॼु खां ही नियम शुरू कयो आहे 40 ॾींहंनि जो, उहो पूरो थियो, हाणे ही शुरू कयो आहे भगवान लाइ। हाणे भागवत पुराण शुरू कयो आहे, हाणे सुखमनी शुरू कई आहे, हाणे अमृत वेला कयो आहे। उहो नवां जेको कंदो रहंदो आहे, इहा राजसी भक्ति आहे। हिन में डेफिनेटली कामना हूंदी आहे, त कामना भी जोड़े छॾियो। ऐं हिन में हिकु हू बि हूंदो आहे, धैर्य जी कमी हूंदी आहे। छो त ही यादि रखंदो वेंदो आहे कि हेतिरा कया आहिनि, अञा हेतिरा हली रहिया आहिनि, अञा हेतिरा करणा आहिनि, त उहो ॿुधाइणु चाहींदो आहे। त हुन में धैर्य सां न ॿुधाईंदो आहे, वो जल्दी ॿुधाइणु चाहींदो आहे कि मां ही कयो आहे, उन में ख़ुशि थींदो आहे। त इहा आहे राजसी भक्ति। ऐं इन जे अलावा भी असत कार्यनि जो संग्रह करणु, जेके शयूं नाशवंत आहिनि उन्हनि खे गॾु करणु, राजसी भक्ति। पहिरीं धन गॾु कंदा, पोइ वरी दान कंदा।
धन पहिरीं धन जमा करण में लॻी वेंदा, पोइ वरी चवंदा भॻवान खे हाणे कुझु भॻवान नाले ते कुझु कयूं। त रामकृष्ण परमहंस चवंदो हो, कीचड़ में हथु विझी करे उनखे धुओ था, इन खां सुठो हथु ई न विझो न कीचड़ में। पहिरीं पैसा जमा कयो था, पोइ चओ था हाणे दान कयूं, पोइ छो था कयो? पर इहा भक्ति आहे त राजसी भक्ति आहे। ऐं वरी इहे भोग छॾे न सघंदा आहिनि, विषय भोग। भक्तीअ सां गॾोगॾु इन्हनि खे उहो सुख सुविधाऊं बि खपनि, त इहा राजसी भक्ति। हाणे तामसी भक्ति इहा आहे जंहिंमें लोभ हुजे। भॻवान जी भक्ति 4 बजे बि उथंदा, 5 बजे बि उथंदा, पर लोभ हूंदो उन्हनि जे जीवन में। लोभ सां सनान बि कंदा। हिकु मोरारी बाबू चुटकुलो ॿुधाईंदो हो, सची घटना ॿुधाईंदो हो। चवंदो असांजे गांव में हिकु कंजूस लोभी हो, सवेल उथंदो हो 5 बजे, त हिकिड़ो लोटो पाणीअ जो खणी उन में गुरड़ी बि करे छॾींदो हो, हथ मुंहुं बि धोई छॾींदो हो, ऐं सभु वारनि ते पाणी हणी ऐं वापसि बि बचाए ईंदो हो पाणी हिकु ई लोटे मां। त पोइ कंहिं उनखे चयो, यार एॾी बचति करे छा फ़ाइदो पाणीअ जी? त उन वरी तर्क सुठो ॾिनो लोभीअ, चई यार ॻाल्हि इहा आहे कि पाणी अगरि मां वधीक खपाईंदुमि त भरणो वधीक पवंदो। त उन्हनि खे चयो तूं थोरी भरींदो आहीं, तुंहिंजे घर जूं मायूं भरींदियूं आहिनि। त चई हा मायूं भरींदियूं आहिनि, त कीअं भरींदियूं आहिनि? खूह सां भरींदियूं आहिनि, रसी हेठि वेंदी आहे, त रसी जो बार हूअं थोरो पाणी हिकु दफ़े में असांजो कमु थी वेंदो, पर बार बार जो रसी घिसजंदी त रसी नई वठणी पवंदी। त लोभी इनखे चइबो अथव धार्मिक पको, 4-5 बजे उथण वारो, तामसी भक्ति। तामसी ॿियो इन्हनि में हूंदो अथव निंड वधीक कंदा आहिनि, सपना वधीक ॾिसंदा आहिनि। तामसी भक्तिअ वारा पया ई हूंदा हिकु हंधि, ऐं तव्हांखे बसि कोई लंघे उतां, भई तूं त वांदी वेठी आहीं, जेको लंघे थो उहो त बिज़ी आहे, उनखे पकिड़े करे ॿुधाईंदसि कि मां हींअर सपनो ॾिठो कि तुंहिंजो जेको आहे न, तुंहिंजो ही कमु थियण वारो अथई। त इहे भक्ति जेके कनि पिया था, 4-5 बजे उथणु, नाम जप बि कंदा आहिनि, नितनेम बि, गुरु प्रकाश या हे हो, पोइ वरी माण्हुनि खे चवंदा आहिनि तुंहिंजे लाइ अरदास करे छॾी आहे मूं, ऐं मां सपनो बि ॾिठो आहे कि हीउ कमु थियणो अथई, त कुझु ॾेई वञ। त भक्ति त आहे, पर लोभ ऐं ॿियो इन्हनि में जीअं मां ॿुधायो आलसीपनो, वॾो कमु करण जी हिमत न, ज़िमेदारी खणण जी हिमत न, बसि सुम्हणो आहे ऐं सपना ॾिसणा आहिनि। क्रोध, अगरि इन्हनि खे कोई कुझु सम्मान न ॾे या अरदास भेटा न ॾे त क्रोध बि कंदा आहिनि। ऐं याचना जो बि अवगुण हूंदो अथनि, घुरण में कोई शर्म न। तव्हां सम्झी वञिजो अहिड़ा माण्हू केरु हूंदा आहिनि। धैर्य बि न हूंदो आहे हिननि में। त इहा आहे तामसी भक्ति। असांखे कहिड़ी करणी आहे उहो असांखे तय करिणो आहे। हे त पाण खे ॾाढो वॾो भगत सॾाईंदा अथव तामसी, जो ॿिए कंहिंखे कुझु सम्झंदा ई कोन्हनि। छो त ॿुधाईंदा आहिनि न, मां 5 बजे उथंदी आहियां, हेतिरी सुखमनी, हेतिरो जप साहिब, पोइ मूं में शक्ति अची वेंदी आहे, पोइ मूं में मां जीअं चवंदी आहियां तीअं थी वेंदो आहे। ही तामसी पाण खां मथे कंहिंखे सम्झंदी कोन अथव। त असांखे तय करिणो आहे, मज़ो सभिनीनि में ईंदव,
राजसी भक्ति में भी सुठो लॻंदव, सात्विक भक्ति में भी, पर ये गौण ही आहिनि, मुख्य भक्ति इहा कान्हे। ऐं ॿियो तो चए देवर्षि नारद कि आर्त आदि भेद सां, आर्त आदि सम्झंदा आहियो, सम्झी विया? हा, पर आदि छा ॿिया कहिड़ा टे, ॿिया कहिड़ा? श्री कृष्ण भगवान जेको गीता में चयो आहे, ऐं मुंहिंजा चइनि प्रकारनि जा भगत थींदा आहिनि। कहिड़ा कहिड़ा? अर्थार्थी, आर्त, जिज्ञासु, हा, ज्ञानी अथवा प्रेमी। त टिनि जी चर्चा करणी आहे हिते, हिन टे चया अथई नारद, पर आर्त आदि त हुन में टे खणो, अर्थार्थी, आर्त ऐं जिज्ञासु। ज्ञानीअ खे छॾे ॾियो, छो त ज्ञानी त मुख्य में अची वेंदो, उहो गौणी भक्तिअ में न ईंदो आहे, उहो सेकेंडरीअ में न आहे। ज्ञानी वो मुख्य भक्तिअ में आहे। अर्थार्थी माना कामनाउनि सां इच्छा रखी करे, भगवान खां कुझु घुरण जी चाहना रखी करे जेके भक्ति कनि था, इहे अर्थार्थी। ऐं आर्त जेके दुख में भरिजी करे, दुखी थी करे भगवान खे ॿाॾाइनि था, इहे आर्त। ऐं टियां जिज्ञासु, जिन जो दुख बि लही वियो, इच्छा भी हाणे काई न रही, पर हाणे इहा चाहना पैदा थी आहे कि जंहिं परमात्मा अदृश्य रूप सां मुंहिंजा दुख दूर कया, मुंहिंजा मनोरथ भी पूरा न कया, उहो आहे केरु, उहो कहिड़ो आहे? इन खे चइबो आहे जिज्ञासु भगत। इहे टई नारद चए थो कि गौणी भक्तिअ में ईंदा आहिनि। मुख्य उहा भक्ति आहे, टिनि प्रकारनि जी हीअ भक्ति आहे, सात्विकी, राजसी, तामसी। त मां सम्झां थो देवर्षि नारद इन करे उहा भक्ति पहिरीं ॿुधाई, मुख्य भक्ति, ताकि असांखे पोइ हीअ स्पर्श न करे सघनि, असांखे नंढियूं लॻनि, तुच्छ लॻनि, ऐं लॻनि थियूं न त उहा शुरूआत इतां ई थींदी आहे बेहंद, है न। इच्छा पूरी हो जाएगी, सवेरे 5 बजे उठ, अमृत वेला छा है? तामसी गौणी भक्ति, याद रखजो, तामसी भक्ति। छो तो हुन में लोभ भी आ, अहंकार भी आ, मोह भी आ, ममता भी आ, संसार जा बंधन भी आहिनि, ऐं परमात्मा मंजिल कान्हे हुन में, पर नालो आहे परमात्मा जो। वाणी गुरु ग्रंथ जी खई थी वञे त तामसी आहे उहा। अगर उतां शुरू कयूं आहे न त शायदि उते ई अटकिया पिया हुजूं हा। देवर्षि नारद सुठो कयो जो पहिरीं मुख्य भक्ति असांखे ॿुधाए छॾियईं। शायदि ॾुखी लॻंदी हूंदी शुरूअ में असांखे, पर हाणे ही सरल थी लॻे ऐं नंढियूं थियूं लॻनि ही वारियूं जेके हींअर ॿुधियूंसीं। तो भगवान कृपा करे असांखे सच्ची भक्ति प्रदान करे, उहो ई गुण रहितम कामना रहितम, ऐं जंहिंजो लक्षण ॿुधोसीं कि हर हंधि उहो ई महसूस थिए, काई कामना न आहे, बसि उहो ई असांजे में समायल हुजे। मोती महर साईं तूं पंहिंजी वसाए, ॾे प्यार पंहिंजो पंहिंजो बणाए, ॾे प्यार साईं तूं पंहिंजो बणाए। मोती महर मालिक तूं पंहिंजी वसाए, ॾे प्यार साईं तूं पंहिंजो बणाए। ॾे प्यार साईं तूं पंहिंजो बणाए।
छॾे आसरा लॻुस तुंहिंजी मलाणे छॾे आसरा लॻुस तुंहिंजी मलाणे वाओ सणाओ नथुर जो बणाए हे प्यार साईं तूं पंहिंजो बणाए हे प्यार साईं मूं ते महिर मालिक तूं पंहिंजी वसाए हे प्यार पंहिंजो तूं पंहिंजो बणाए ॿुधो आ दयालू तूं दातार आहीं तूं सागर सुखन जो तूं ग़मठार आहीं मूंखे पंहिंजी हलंदीअ सदा तूं हलाए हे प्यार साईं तूं पंहिंजो बणाए हे प्यार साईं तूं पंहिंजो बणाए तुम्हें और क्या दूं मैं दिल के सिवा हे प्यार पंहिंजो हे प्यार साईं तूं पंहिंजो मां पुछांव थो तुम्हें और क्या दूं मैं दिल के सिवा तव्हां चओ हे प्यार पंहिंजो पंहिंजो ठीकु आहे तुम्हें और क्या दूं मैं दिल के सिवा